होली में देखा जोगाड़ भइल बा हो जोगाड़ भइल बा। होली में देखा जोगाड़ भइल बा भौजी का जवाना अनार भइल बा। देखा बोला सर होली में तोरो उमंग भइल बा हो उमंग भइल बा। होली में तोरो उमंग भइल बा डाले के रंगवा पे ढंग भइल बा। बोला हैया देवर जी आप होली में आइल बनी बहुत बढ़िया काम कइले बनी, लेकिन एगो आपसे सवाल बा हमार। का सवाल बा हो? सवाल आपसे कइल चाहतनी जवाब दे देब का? अगर हम जवाब दे दे तो का तू हमके रंग डाले देबू ना? एक कदम। तो ठीक बा सवाल तू पूछा हम जवाब देते हैं। के कर भइले बनवा के कर भइले मरनवा हमरे देवारो। के कर भइले बनवा के कर भइले मरनवा हमरे देवारू। के दिहले लंकावा के जा हमरे देवारू। ये सवाल है? हाँ हमारी ये सवाल है। देखो तोरे सवाल पर हम जवाब देते हैं, कैसे देते हैं। राम गईले बनावा भइल दशरथ के मरनवा हमरो भौजी। राम गईले बनावा भइल दशरथ के मरनवा हमरो भौजी। हनुमत दिहले लंकावा के जार हमरो भौजी। देखो तू हमरा से सवाल पूछ लेलू ना? हाँ पूछ लेनी। तो देखा भौजी हम तोहरों से सवाल पूछब। हाँ पूछी। हम पूछत तनी तू सवाल का जवाब बताई हो। ठीक बा। हम पूछत तनी पूछी। कौन चीज लड़की देली 18 साल के बाद हमरो भौजी।
चीज लड़की देली 18 साल के बाद हमरो भौजी के ई होली गावे लहरेदार हमरो भौजी वाह देवर जी वाह, देखे में तो छोट बानी लेकिन बड़ा गोट लागतानी। ना हो ऐसा बात नहीं खे, लेकिन तू हमरे सवाल का जवाब बताव। माने सवाल के जवाब चाहिए? हाँ, सवाल का तू जवाब हमरे बताव। तो हम बताव तनी कि जब 18 बरस के लड़की हो जाली तो उ का देली, हम बताव तनी। बता दा, अगर ठीक बा लेकिन बता दिया, लेकिन हमके रंग डाले दिया। ना ना, जब सवाल के जवाबे दे दे तब जगह कहाँ रह जाए रंग डाले। नहीं, ऐसा काम मत करिए, रंग डाले दिया हमके। सुनिए हम बताव तनी। साल के बाद लड़की का देली बतावो तनी। वोट देली लड़की सुना 18 साल के बाद हमरो देवरू। वाह भौजाई वाह, तू खिलाड़िए लगे तलू। वोट देली लड़की सुनाया 18 साल के बाद हमरो देवरू। वाह भौजी वाह, लागत है कि तू खिलाड़िए वालू। वोट देली लड़की सुनाया 18 साल के बाद हमरो